रायगढ़ विधायक पहुंचिस कोड़ातराई हाई स्कूल म। रायगढ़ विधायक प्रकाश नायक हर कोड़ातराई के हाई स्कूल म शैक्षणिक गुणवत्ता के जानकारी के खातिर सीधा स्कूली छात्र-छात्रा मन ले मुलाकात करिस अउ स्कूल पढ़ाई लिखाई संबंधित गोठ बात ला करिस। स्कूल म लइका मन के उपस्थिति अउ गड़हाजिर ला लेके स्कूल क्लास मास्टर मन ला खरी खोरी सुनाइस अउ हालात स्थिति ले अवगत होइस, जहां हर क्लासरूम म जाके सीधा स्कूली संबंधी जानकारी लिस अउ कुछ क्षण के बैठक आयोजन करके स्कूल म प्रिंसिपल अउ स्कूल स्टाफ मन से शिक्षा के गुणवत्ता, स्कूल रख रखाव ला लेके विषय में चर्चा ला करिस, जहां पूर्व साल म स्कूल के लइका मन के उज्जवल प्रमाण पत्र ला लेके ए साल अच्छा परिणाम फल लाने के जोर दिन। अचानक स्कूल के निरीक्षण के दौरान स्कूल प्रभारी अउ मास्टर मन के बीच म हाल बाल हर देखत देखत बाढ़े लगिस। हमर चैनल म अपन क्षेत्र के जानकारी पाए बर सब्सक्राइब करो, लाइक करो और घंटी जरूर दबाओ। छत्तीसगढ़िया 24 घंटे ले मैं ब्यूरो प्रमुख केशव महंत, रायगढ़।